गरीब किसान के उतासान हलई हो, गरीब किसान के उतासान हलई हो। भैया भारत तिवारी के नाम बेबरान हलई हो, भैया भारत तिवारी के नाम बेबरान हलई हो, भैया भारत तिवारी के नाम बेबरान हलई हो। इनका जैसन हुआ कोई नहीं हालत न बिहार में, दिलावा के नेक हालत न भाई यह विचार में। इनका जैसन हुआ कोई नहीं हालत न बिहार में, दिलावा के नेक हालत न भाई यह विचार में। जनता के बनल नेता प्रशासन के गेलथिन नजर में, तीर जैसन चुभे लगल सबके जिगर में। नेता प्रशासन के गेलथिन नजर में, तीर जैसन चुभे लगल सबके जिगर में। वीर क्रांतिकारी के